महबूब शायर मीर मुख्तियार टालपुर जो गज़ल नवाबाद जे पटंता नौजवान लेखक साजिद अली महर जी चूंड। मिलियूं कोन खुशियूं वेरागा कबूलिया, मिलियूं कोन खुशियूं वेरागा कबूलिया, लम्हा ज़िंदगी सब अभागा कबूलिया। निंड ऐं जाग जी कई विरासत पे मालिक, असां जे अखियुनि त ओजागा कबूलिया। हवेलिन जे काबिल असीं कोन थियासीं, नसीबन मिटी जा पे रागा कबूलिया। दारूं थियो महांगो ख़रीदण खां जॾहिं, लाचारी गिचिन कारा धागा कबूलिया। लुटेरन जी आजियां थी हर हर हितेया, अंधन ऐं पलीतन भाग्या कबूलिया। घणो ई लुछासीं अव्हां कोन आया, घणो ई लुछासीं अव्हां कोन आया, असां पोइ सितम नेठ साॻिया कबूलिया। मिलियूं कोन खुशियूं वेरागा कबूलिया, लम्हा ज़िंदगी सब अभागा कबूलिया, अभागा कबूलिया। मुंद बदल जीवन